हाँ? एक बात मारे कन। बात के? हाँ। तो हांभळ, मूं एक बात हांभळाऊं थने मस्त। अरे। एक बैर हती। हाँ। एक बैर हती जको रोज डेली सत्संगत में जाती। अरे। राम जी रा भजन हांभळवा जाती। वटे बावसी आता जको मस्त मस्त गियान री बातों हांभळावता। अरे। जको वा बैर जको रोज डेली वटे जाती। हाँ। एक दिन वणने घरे धणी पूछियो। हाँ। कि भाई, थूं के रोज रोज हन जाए के? हाँ, हन जाए। तो के मूं जाऊं कटी बावजी री जागण में। हाँ। ओ कटी भजन बीजा वे, वटे मूं जाऊं। अरे। तो के वटे थने आड़ो कांई मळे? तो के, हाँ, मने मळे राम रस। हाँ। तो के थने राम रस मळे के? हाँ। तो के केड़ो वे राम रस? हाँ। तो वा बैर बोलता ही बोली के राम रस के मीठो घणो वे। हाँ, मीठो वे। मीठो वे के? हाँ। तो के मूं ई आलूं थारे हाथे। देखो, देखो, केड़े थारे राम रस मीठो है। हाँ। तो के आऊं भली आलजो। हमें वा होज वीन बैर हुई रवोने। हाँ। वो आदमी हम भी हाथे। अरे। हमें वा बे जणा गिया। हाँ। वटे सीधे सीधे वटे भजन गावता था वटे। हमें सत्संगत में जाइन बैठा। के वटे बैर ने तो लगा। तो वा तो वटे जे बीजी बोले, वे बावसी जे बोलावे, जरा वा तो वटे बापड़ी जे बोले। हाँ। वण आदमी ने वटे सत्संगत थी कोई लगाव नी। जणा आदमी ने मन में लगाव नी वे नी, तो वणने कांई वे वटे ऊंग आवणी मोड़ी। तो वण भाईया ने ऊंग आवणी मोड़ी जो वो एका पाए जाइन हुतो। अरे। वो एका पाए जाइन हुतो ने आधी रात हुई ने अठीने काळा कोट वाळो आयो। वो बागो फाड़े नी हुतो तो वणने मुंडा पे मूतरियो वण आदमी रे। अरे। हमें वण आदमी रे, वो आदमी बागो फाड़े ने हुतो अठीने तो हमें वठीने वा सत्संगत पूरी हुई। सत्संगत पूरी हुई जरा हमें वटे बावसी जे बीजी बोले। हमें भाई हैंग आपो आपरे घर धइन रवाने हुआ, वटे बैरी वटे आदमी ने उठो कीधो कि हमें थे तो अटे आया जरा थे हुता था, हमें घरे वदो कियो, हमें सत्संगत तो पूरी हुई परी, हमें घरे वदो। तो के अरे के, थूं कहती थी न के राम रस मीठो वे, वो तो खारो है न के। कां? के वो तो खारो है न के, वणा आदमी कियो। हाँ। वणा बैर ने ठा पड़ी, काळा कोट वाळो मळियो परो। तो के आज थे पहली बार आया हो के, जरे थोने खारो लागी। अरे। हमके थे आवो के, जरे थोने राम रस मीठो लागी। इयो को। हमें गिया घरे। घरे गिया ने बीजोड़े दिन वो के हमें मूं तो आज ही आवूं। आज ही आवूं जको के थारे राम रस आज के मीठो नी लागो तो पड़े थारो ठा। हाँ। तो के आऊं बदू। हाँ। हमें लेन आई पासी वणने बीजोड़े दिन। बीजोड़े दिन पासी लेन आई, बीजोड़े दिन बात तो वा री वा। वो तो भाई एका पाए जाइन बागो फाड़े ने हुतो परो। अरे। वणे आज बैर नगे राखी कि आज काळा कोट वाळा परो मळे नी। हमें वणे बैर नगे राखी। हमें अठीने वा काव वो के वठीने बावसी री वा कोई प्रसाद बीजी वे के नवात बीजी। हाँ। वा कोई लेन फरियो। वटे भाई ये सत्संगत में बावसी रे वटे घणा मेहमान आयोड़ा बैठा था। हाँ। तो वो लेन फरियो जो वणे आ बैर की भाई थोड़ी मने दीजो। वणे वा इयां री मोर तो हाथ में, वणे बागो फाड़न हुतो तो, वणे बागा में भी होरी जाए। हाँ। वणे आदमी रे बागा में होरी, हमें अठीने बात पूरी हुई, भजन संध्या, हमें रवाने हुआ आपो आपरे घरो दई। वणे बैर आदमी ने उठो कीधो कि हमें बदो घरे। वणे उठो वेतन की, ओ हो हो, आज तो के राम रस मीठो लागो। हाँ। तो के तने राम रस मीठो लागो? हाँ। हाँ, तो के हमके वरे आवे, वरे मीठो लागी। इयां को, तो के मूं तो रोज आवूं के। का प्रसाद मुंडा में वळी, जो मीठे मीठे लागे जे बड़े जाड़ में राम रस ही चाहिए मुंडा में। के मीठे लागे। काले तो के खारी है तो राम रस ने आज के मीठो है। तो के ठीक है। हमें वो आदमी रोज आवे वटे सत्संगत में, रोज आवे, रोज हुए। भाई, वो एक दिन बावसी वटे बोलिया कि भाई देखो, रोज रोज सत्संगत में यूं आयो थी तो कोई फायदो नी। कोई नियम अपड़ो, कोई नियम अपड़ो जो थारो भलो हुए। हाँ। तो वो आदमी बोलियो कि बावसी, केड़ो नियम अपड़ो? तो भाई थारे मन में वे जेड़ो नियम अपड़। तो के देखो बावसी, बीजो कोई काम हम तो माऊं वे नी। मारे काम है कि मूं पहला हात होगरा खातो तो। हात होगरा खातो तो जो हमें खाऊं फिक्स चार होगरा। थे कहता हो तो ओ नियम पो पकड़ो, मूं फिक्स चार होगरा पाळूं। तो बावसी की, हाँ, थारे भाई फिक्स चार होगरा रो नियम पकड़ पो। देख, के नियम खंडित नी वेणो। हाँ, चार रा कदी 4.5 नी खाणा, अने चार रा कदी 3.5 नी खाणा। फिक्स चार तो फिक्स चार ही खाणा। ओसो होगरो नी खाणो थने। वो आदमी बोलियो कि हूँ बावसी नी खाऊं। तो के ठीक है। हमें घणा दिन हुआ, अठीन मी ही वरियो, मी बीजो वरियो जको आखा वो वणा आदमी रे खेतर वायो। खेतर वायो जो वो आदमी गियो हळ लेन भाई, हैंग रे खेतर खड़े मारे के खेतर पो खड़ो बाजरी भी वावो। हमें वो आदमी गियो बाजरी वावा। हमें वा बैर है जको वणने घर धणियोणी हती। वणे कियो रे आज के मैं मोड़ो वे रियो है अठीन तो, अठीन मोड़ो वे रियो अठीन भाई घर धणी रो आंगो आकरो है लड़ी। जको बा धाबा धीबा में चार होगरा घड़िया, चार होगरा घड़े ने मस्त हाग बनावे, ने टीपण लेन आपरे घर धणी रे बठे हाली खेत रे। हमें वा खेत रे जाती थी, ने जदे तो हमें धकियो बणनो भाई। पण बैर रो भाई हमें धकियो जरे बणे बैर काव की को हो भाया, घणा दिनों थी मळिया। हमें घणा दिनों थी मळिया जको के थे हालो घरे, थे घरे हालो जको झारो पाणी करेन जाजो। मूं जाड़े थारे भाया, थारे बेनू जी के टीपण देन आऊं। तो के बेन ए मारे वे रियो के मोड़ो। मारे मोड़ो वे रियो जको थू आधी बाटी देणी वे तो अठीज दे री। नीतर पछे मूं तो पे जाऊं। तो बणे भाई हरीकी चीज बापड़ी ना कीकर दी? वा अठीन तो स्यार होगरा इज घड़े लेन आई, बणे घरा धणी रे फिक्स नियम स्यार होगरा खावा रो। अठीन वा बापड़ी स्यार होगरा इज लेन आई। हमें भाई हरीकी चीज ना नी देवीजे। वणे यहाँ तो आधो होगरो भोंगे परो ने, वणा भाई ने परो दीधो। वणे जाणी भाई घरा धणी ने हजमावां के। आज के 3.5 इज परा खाई नी भाई तो। होज रो एक आधो वधारे परो खाई। हमें वा है पाछो बोदे, हमें आधो होगरो भाई ने देन वा खेतर हाली। हमें खेतर गी ने घरो धणी हळ खड़े। वणे पूछी, अतरो मोड़ो कीकर कीधो थे? तो के मारे भाई हमें परो धकियो जको मैं भी बेन भाई वटे वातां कीधी। तो के मारे कंग भूखे मरता रो हा निकळे तो लेन आव जको बात करे, बाटी खड़ा मने। बाटी घाली ने बाळिया होगरा तो 3.5। चार तो पूरा नी। वणे बे आदमी कियो, देख भाई, मारो के नियम खंडित नी करूं मूं। थू 3.5 होगरा कीकर लेन आई? तो के मारे हमें भाई वो धकियो। भाई धकियो जरे के मैं आधो होगरो वणने दीधो। अरे वो आदमी के भाई कां भले थारे भगवान हमें धकियो भाई। थे भले भगवान ने आधो होगरो दीधो, वणो मारे कोई लेणो देणो नी। मारे तो के फिक्स चार होगरा तो फिक्स चार होगरा ही सुईजे मारे तो। मूं नियम खंडित नी करूं कियो। वणे बैर कियो के घरा धणी 3.5 होगरा खा परा ने काला होज रो आधो होगरो वरे तो वधारे परो खाईजी। वो के नहीं, मारे तो फिक्स चार तो फिक्स चार ही। अरे। हमें वे बई जणा रे लागो वाद जको अणीज भांत रो। हमें वणे बैर नी आई री। बैर कियो के मैं खाए तो 3.5 ही, चार तो मैं घड़े नी दूं। ओ। वो आदमी के भली अठी रो हूरज अठीन सो उगतो, मूं तो स्यार खाऊं तो स्यार ही खाऊं, हूँ 3.5 तो मूं ही नी खाऊं। हमें बे जणा रे वाद लागो जे लड़ीता लड़ीता आया घरे। हमें घरे आया ने होज रो है तो होज रे बणे बाटी खादी नी। हमें वा बैर है जको धके सबूती आगो करे 3.5 होगरा ही। हाँ। वो आदमी के नहीं, मूं तो 3.5 तो नी खाऊं, खाऊं तो पूरा स्यार। हमें इयां करता करता हफ्तो भर हुओ परो। वो बे हफ्ता ही हुआ। पण वणा आदमी है जको 3.5 होगरा नी खादा, जको नीरा नी खादा। अरे। हमें वो आदमी सपा जाए थाको, क्योंकि अन्न वगैरह काया पर ही ज्यादा देर तक हाले नी। हाँ। हमें वा बापड़ो आदमी सपा जाए थाको। जाए थाको जरे बैर हवड़े हवड़े कियो, घरा धणी खाओ परा 3.5 होगरा, नीतर थे सीधे चढ़ राम जी रे पियारा परा वो। वो के पियारा वो तो भली वो भी मारे के मूं तो 4.5, 3.5 तो नी खाऊं, मूं तो खाऊं तो पूरा स्यार ही खाऊं। हमें यूं करतो करतो वणा आदमी रे जको हवड़े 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 सांसों हालणी बंद हुई, दिल धड़कणो बंद हुई गयो। अठे ने आ बैर बैठी घरे, आदमी कोई आया रे के भाई आज वो आदमी घरे देखीज तो कोनी, आज घणा दिन हुआ परा। वणी लुगाई ने पूछी जरा कि भाई कटे, तो बैर की मैं हूता है। हमें वणे मनके आवे ने भाळियो चार जणे, चार जणे आवे ने भाळियो जरे की ओ हो हो, अने तो घरो धणी तो मरियो परो, आए, ओ तो मुओ परो के। हमें के भरे कन्नी आदमियां ने बीजा ने हेला करो, जतरे के मोड़ो परो वही। आए अठे ना लाश के घणा दिन हुआ री पड़ी। वहां पे के हालो चार जणा के बाळन परा आवो। वणे बैर कियो रे अण घरा धणी ने तो परो बाळ है, मैं कीकर करूं? बा बैर हमें 3.5 होगरा पासा बोदिया। पासा 3.5 होगरा बोदन पासी लारे लारे गी। हमें वे चार जणा तो धके उपाड़े लेन गया। हमें पासी वा बैर लारे हालती हालती कियो। बरोबर ठेठ मसाण में पहुंचिया, वणे बैर कियो के घरा धणी खाए तो 3.5। वो मासी माता होश आयो हवड़े हवड़े वणने। वणने ढाका रे होश आयो ने वणे कियो के 3.5 तो नी खाऊं, मूं तो खाऊं तो पूरा स्यार खाऊं। हमें वे स्यार जणा उपाड़े लेन गया था, वो हो के भूत जागो परो। हमें स्यार ही ठोके बड़े लाश नीसी ने वे तो नाटा थोई बेटा। हाँ। हमें स्यार ही मनक तो परा नाटा। वणने लकड़ा माथे हुबड़्या भी। हमें अठे ने है तो आखो दिन बैठी री वा बापड़ी, हैंग दिन खपी। पण वो होगरा नी खाए, वो 3.5 जको नी है, नी खाए। हमें बैर कियो रे होज हुई, के अठे भाई कोई सीतरो बीजो ही परो आवे, कोई कूतरो बीजो ही परो आवे, आए अण डोकरा ने तो परो खाई, ने मूं कां करूं? वा कां कीधु, मूं अठे ज ऊभी रूं के। भाई जाळ माथे पी सड़ूं ऊंसी, ऊंसी पी सड़ूं जको भाई कोई आवी के, कोई जनावर बीजो, तो बाटा ठोकेन और नवड़ाऊं। हमें वा बैर सड़ी जाळ माथे, हमें आधी रात हुई जतरे तो आया सोर। हमें सोर आया जको वे कां वो देखी लाश। लाश देखी जरा कांव कियो एक सोर। एक सोर बोलते न बोलियो के ओहो, लाश रा हवण हुआ है, हगन तो हकरा हुआ ऊपर। के जितरे पहलो सोर बोलियो के मारे आज के हकरी सोरी पी हुई नी, तो कण लाश ने आग मूं परी दूं। जितरे बीजोड़ो बोलियो, तो के मारे हगन, मारे के काम, मतलब सोरी हकरी परी हुई, तो के मूं अण लाश ने के जको कांव के जी ओ बारियो के मूं परो वीतो। अरे। जड़े तीजोड़ो बोलियो। तीजोड़ो बोलियो के है खर्चो वे जको मारो। हमें चौथोड़ो बोलियो के गंगा जी मूं परो गाल। हाँ। हमें यो करे परा न वे स्यारी सोर हमें वे वटाऊं सोंगन बीजी खाए। हमें स्यारी निकलिया। हमें पड़िया कोई है मोटा घराणा रे में, कोई हेठा रे दुकान में। हमें स्यारी सोर हकरी सोरी कीधी। भाई लाश रा हवण बूढ़े बणा रे जको भाई सोरी हकरी हुई बणा तो। हमें वे स्यारी स्यार धन रा पोटका उपाड़न बा भाई कियोड़ो के वण लाश ने भाई आग मूं दूं। तो के वे स्यारी सोर पासा वटे आया। पासा वटे आया शमशान में भाई कियो के हमें आग पी दियो। अब लाश ने आग देवा रो कियोड़ो तो के वो ढगो सोरी करता करता ढगो गाज तेल री सोरी भेळी कीधी। भाई के आग होरी दी वटे शमशान में। वो गाज तेल रो टीणी भेळी लीन आई मारो भाई। हाँ। हमें माथे गाज तेल, हाज तेल ढोळे ने के भाई लाश ने परी बाळो। आपरे हवण हकरा हुआ था, आपरे सोरी बीजी हकरी हुई, माल बीजी हकरो हाथे आयो है। अण लाश रा के हवण आपरे हकरा हुआ है, जो अण लाश ने तो के माओ हमें बाळो इस परी। के जतरे वा बैर ऊपर बैठी बैठी बोली के हमें अण ने परो बाळ, हमें कीकर करो। बैर पासी बोली के घरां धणी खाए तो 3.5, बैठीन 4 बजियोड़े था वार रा, वण आदमी रे हवळे, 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 वो लाश मां लकड़ा माथे हुतो तो, वण आदमी रे हवळे, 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 वा कांव हुओ के खून थोड़ो वियो। वो बोलते न बोलियो के 3.5 तो मूं नी खाऊं, खाऊं तो के पूरा 4। सोर देखी हो, भूत जागो परो। हाँ। हमें के जीव तो मड़ो के जको होइसे। खाए रे, खाए वे धन रा पोटकिया तो ठोकिया वटीस। ने सोर तो नाटा पड़े। हमें सोर तो पड़े न परा नाटा, हमें बैर नीची उतरी। बैर नीची उतरी, हमें जाळ माथा हूं कियो के घरां धणी खाए तो 3.5, वो के मूं तो 3.5 नी खाऊं, पूरा 4 खाऊं। पड़े धन रा पोटकिया देखिया बैर। अरे भाई, 4 खाओ तो पांच परा खाजे, हमें तो उठो वे परो। के थारा पूरा 4.5, थूं 3.5 मती खाजे, बैर कियो। थे के पूरा 4 होगरा परा खाजो, हमें उठा वा परा। वणे कियो, हाँ, हमें कई बात बराबर है। के मूं खाऊं तो पूरा 4। हमें वो उतरियो नीचो, स्यार धन रा पोटका था, जो बीज उपाड़िया माथे। हमें लेन आया घरे। घरे आया ने वे धन रा पोटका हैंग खोलिया, वो धन खादो पीदो ने बीज ने ठाठ कीधो। आ बात हकरी लागी वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, मारे चैनल ने जको सब्सक्राइब करजो, भूल चूक हुई वे तो गलती माफ करजो छोटा भाई समझ के। और मारो इरादो आपरी भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है। मारो काम है थाने हंसावना, आपरो दिल खुश करनो। तो आप हंसते रहो और अपना दिल खुश रखो और मने सपोर्ट जरूर करजो। धन्यवाद सा।